हरतालिका तीज मंत्र हरतालिका मातेचा जप केल्यास अविवाहित मुलींना अपेक्षित वर मिळतो तर विवाहित स्त्रियांना अखंड सौभाग्य मिळते आज आपल्या या व्हिडिओमध्ये आपण हरतालिका मातेचा जप करत आहोत नक्की ऐका शेवटपर्यंत ऐका मंत्र चालू करूया ओम श्री उमा महेश्वरायाभ्याम फ्याम नम ॐ श्री उमा महेश्वरायाभ्यां नमः ॐ श्री उमा महेश्वरायाभ्यां नमः ॐ श्री उमा ऊमाहेश्वरायां नमः ॐ श्री उमा महेश्वरायां नमः ॐ श्री उमा महेश्वरायाभ्यां नमः ॐ श्री उमा महेश्वरायाभ्यां नमः ॐ श्री उमा महेश्वरायाभ्यां नमः ॐ श्री उमा हेश्वरायां नमः ॐ श्री उमा महेश्वरायां नमः ॐ श्री उमा महेश्वरायाभ्यां नमः ॐ श्री उमा महेश्वरायाभ्यां नमः ॐ श्री उमा महेश्वरायां नमः ॐ श्री उमा हेश्वरायां नमः ॐ श्री उमा महेश्वरायां नमः ॐ श्री उमा महेश्वरायाभ्यां नमः ॐ श्री उमा महेश्वरायाभ्यां नमः ॐ श्री उमा महेश्वरायाभ्यां नमः ॐ श्री उमा हेश्वरायां नमः ॐ श्री उमा महेश्वरायां नमः ॐ श्री उमा महेश्वरायाभ्यां नमः ॐ श्री उमा महेश्वरायाभ्यां नमः ॐ श्री उमा महेश्वरायाभ्यां नमः ॐ श्री उमा हेश्वरायां नमः ॐ श्री उमा महेश्वरायां नमः ॐ श्री उमा महेश्वरायाभ्यां नमः ॐ श्री उमा महेश्वरायाभ्यां नमः ॐ श्री उमा महेश्वरायाभ्यां नमः ॐ श्री उमा हेश्वरायां नमः ॐ श्री उमा महेश्वरायां नमः ॐ श्री उमा महेश्वरायाभ्यां नमः ॐ श्री उमा महेश्वरायाभ्यां नमः ॐ श्री उमा महेश्वरायाभ्यां नमः ॐ श्री उमा हेश्वरायां नमः ॐ श्री उमा महेश्वरायां नमः ॐ श्री उमा महेश्वरायाभ्यां नमः ॐ श्री उमा महेश्वरायाभ्यां नमः ॐ श्री उमा महेश्वरायां नमः ॐ श्री उमा हेश्वरायां नमः ॐ श्री उमा महेश्वरायां नमः ॐ श्री उमा महेश्वरायाभ्यां नमः ॐ श्री उमा महेश्वरायाभ्यां नमः ॐ श्री उमा महेश्वरायाभ्यां नमः ॐ श्री उमा महेश्वरायां नमः ॐ श्री उमा महेश्वरायाभ्यां नमः अशाच नवनवीन माहितीपूर्ण आणि भक्तिपूर्ण व्हिडिओजसाठी आपल्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा कमेंट करायला विसरू नका लवकरच हरतालिका मातेची कथा घेऊन येणार आहे तर चॅनलवरती टिवून राहा चला बाय बाय